जौनपुर जिला चला घुमाई दीह किला। इहा जौनपुर जिला चला घुमाई दीह किला। जौनपुर जिला देखी के जवानी पानी मुँह में तोहरा आइल बा। राइटर आलोक के माथा पागल आइल बा। देखी के जवानी पानी मुँह में तोहरा आइल बा। राइटर आलोक के माथा पागल आइल बा। गायक प्रियंका राज सूरज से कहेला हमरा से दूर दूर रहे। झोल झाल में ना हम रहीला। इहा जौनपुर जिला चला घुमाई दीह किला। इहा जौनपुर जिला चला घुमाई दीह किला। Presented by Noni Sagar Entertainment.